नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, हंस झन पगली फंस जबे 14 जून से जो है छत्तीसगढ़ के सिनेमा घर मन में रिलीज हो चुके हे और ये फिल्म ला रिलीज होए एक हफ्ता हो चुके हे और ये दूसरा हफ्ता चलत हे और दूसरा एक हफ्ता के हम बात करन तो जितना भी जगह में ये फिल्म जो है लगे हे, सब जगह हाउसफुल चलत हे। और वही सिलसिला में हमारे बीच में फिल्म के मुख्य अभिनेता मन कुरैशी जी हे, हमारे छत्तीसगढ़ के सुपरस्टार। और ओखर से जाने के कोशिश करबो ये फिल्म के बारे में। सर, ये फिल्म जो है लगातार जो है जितना भी जगह में ये फिल्म रिलीज होए हे छत्तीसगढ़ में, सब जगह हाउसफुल चलत हे। आप का कहू एखर बारे में? सबसे पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ ओखर से ही पहली आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि हमन ये सोचे नहीं रहेन कि फिल्म, हमन सोचे रहेन कि फिल्म हिट होही, लेकिन हमन ला नहीं पता रहिस कि फिल्म ब्लॉकबस्टर जाने वाला है। आप मन आज देख सकते हो, मोर ख्याल से आठवां या नौवां दिन है, आज भिलाई में भी टिकट नहीं है, रायपुर में टिकट नहीं, छत्तीसगढ़ में कोई ऐसी जगह नहीं है जहाँ पर टिकट हो। हर जगह हाउसफुल है। लोगन मन हमन ला फोन करे थे टिकट दिलाए बर। तो ये छत्तीसगढ़ सिनेमा के बहुत अच्छा समय है और वाकई में बहुत मजा आथे, हमर मन बर एक सपना जैसे है। सर, ये फिल्म ला जो है हमर छत्तीसगढ़ के मुखिया घलोक देख चुकिस हे फिल्म ला मल्टीप्लेक्स में जाके, तो एक अच्छा संदेश दिस हे कि ये मुखिया घलोक हमर छत्तीसगढ़ी फिल्म देखत, तो एखर बारे में आप का कहना चाहू? सीएम साहब ला भी जब पता चलिस कि वाकई में छत्तीसगढ़ में टिकट नहीं मिलत हे, तो सीएम साहब भी यही सोच के फिल्म गे रहिस, फिल्म में ऐसे का है जो फिल्म अतका चलत हे, मतलब ये हद से ज़्यादा है ना। आप मन खुद देख सकते हो कि मोर ख्याल से एक वीक में 1 करोड़ 30 लाख के आसपास के कलेक्शन कर लेना, थिएटर कलेक्शन कर लेना बहुत बड़े अचीवमेंट है। मतलब लोगन मन 30 लाख बर हफ्ता भर, महीना भर, साल भर तक के फिल्म ला घसीटा देथे, लेकिन ये फिल्म एक हफ्ता में सिर्फ 6 दिन में 1 करोड़ 30 लाख कलेक्शन कर लिस, तो ये बहुत बड़े अचीवमेंट है। तो सीएम साहब ला भी यही उत्सुकता रहिस कि फिल्म में ऐसे का है। वो फिल्म देखे बर गिस, देखे के बाद जब खुद सीएम साहब खुद बोलिस कि वाकई में फिल्म ऐसे बन पड़े है कि फिल्म ला एक कोई भी हर वर्ग के दर्शक, चाहे वो 80 साल के बूढ़ा हो या 10 साल के कोई लइका हो, हर वर्ग देख सकथे। फिल्म कमाल बने, ये सीएम साहब के खुद के जबान है। सर, आपके जो है एक ड्रीम रहिस, सपना रहिस हे कि मैं सतीश जैन जी के साथ फिल्म में काम करूँ, तो आपके जो सपना अब हकीकत में बदल गए हे, तो आप अब का कहना चाहू एखर बारे में? हाँ, बिल्कुल, मोर सपना रहिस, मोला नहीं पता रहिस कि, अच्छा, मोला ये बहुत डर रहिस कि हर एक्टर के साथ में फिल्म मन हिट होहे, तो अगर मोर साथ, अगर सतीश भैया के फिल्म अगर नहीं चलही, तो मतलब मोर कैरियर के ऊपर बहुत बड़े एक दाग लग सकथे। ये कहीं ना कहीं मोर अंदर डर रहिस, मैं आज ऑन कैमरा बोलत हों, पर ऐसे नहीं होइस। आज आप मन देख सकते हो कि वो हर फिल्म के रिकॉर्ड टूट गिस, इवन मया, छइयां भुइयां, हर फिल्म के आप मन देख सकते हो कि कहीं ना कहीं कलेक्शन वाइज बोल लो या फिर पब्लिक वाइज बोल लो, कहीं ना कहीं रिकॉर्ड ला टक्कर देवत हन। तो ये बहुत बड़े अचीवमेंट है और मैं, मोर जो डर रहिस, अब वो डर मोर अंदर से निकल गए है कि फिल्म अच्छा नहीं करही, फिल्म बहुत अच्छा करत हे, तो फिल्म ब्लॉकबस्टर होत हे। सर, ये फिल्म में जो है आपके बेटी भी जो है आया, जो है डेब्यू करे हे, तो ओकर बारे में का कहना है कि आप मन ह जो है आगे भी आप मन ह वो अपन बेटी ला ये छत्तीसगढ़ी फिल्म मन में देखना चाहू? एक बात बता दो कि वो मोर बर बहुत लकी है। मतलब जे दिन वो आए रहिस दुनिया में, ओखर आए से पहले मैं कुछ नहीं रहे हूँ, और आज वो 5 साल के हो गए, 5 साल में मैं वहाँ से यहाँ तक के आ गया हूँ, तो वो मोर नसीब लेकर के पैदा हुए लड़की है। तो डेफिनेटली जब तक कि वो करना चाही, एक एज होथे, जब तक कि मैं करा सकत हों ओला, मैं अपन फिल्म में, सिर्फ अपन फिल्म में, तब तक कि ओला काम कराहूँ। ओखर बाद जब वो थोड़ा मैच्योर हो जाही, समझदारी आ जाही, तो मैं ओला अभी ये फील्ड से थोड़ा सा दूर रहूँ, काबर कि लइका मन ऊपर ग्लैमर बहुत जल्दी आ जाथे, तो मैं ये सब चीज़ से दूर रखथों। अभी भी मैं ओला जब ले जाथों, तो अभी भी मैं ओला कैमरा से और लोगन के सेल्फीज वगैरह से दूर रखथों, काबर ये का है, ये ग्लैमर अभी से नहीं आना चाहिए। तो हाँ, डेफिनेटली आगे मोर साथ काम करही, दूसरा फिल्म में तो नहीं बोल सकों, लेकिन फिलहाल मोर साथ काम करत रही जब भी मौका मिलही तो। सर, वैसे तो ये फिल्म के सबो गाना सुपरहिट है, तो आपके फिल्म के जो एक आध फेवरेट सॉन्ग होही, तेला आप मन हमर दर्शक के ला बताना। मोर भी फेवरेट वही है जो पब्लिक के फेवरेट है, मीठ मीठ लागे। आप मन देख सकते हो 80 लाख के आसपास फिल्म रिलीज होए के 5-7 दिन में ही अगर कोई गाना यूट्यूब में अगर 80 लाख, 90 लाख के व्यू करत है, मतलब समझ जाओ वो हर एक आदमी के फेवरेट है। तो वही गाना मोरो फेवरेट है, मीठ मीठ लागे मया के बानी। सर, जैसे कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बात करन, ऐसे जो इतिहास में कभू नहीं होए रहिस हे, जो सिनेमा घर में जाके ऑडियंस नाचत हे, एकदम कूदत हे एकदम, तो आप ला ये उम्मीद रहिस कि अइसन हो पाही? नहीं, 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 बिल्कुल उम्मीद नहीं रहिस, काबर कि हमन भी फिल्म देखे बर जाथन, छत्तीसगढ़ी फिल्म देखे बर जाथन, लोग ऐसे रिस्पॉन्स करथे, ताली बजाथे, चिल्लाथे, हूटिंग तक के ठीक है, लेकिन लोगन मन ऐसे पर्दा के सामने खड़े होकर के नाचथे, ये पहली बार ऐसे होथे। और मैं सच बताऊँ तो ये चीज़ के बहुत पॉजिटिव इम्पैक्ट आहे। ओखर देखी सी के पब्लिक मन ला भी ये समझ आथे कि फिल्म में कुछ तो ऐसे है जो पब्लिक इतना एंजॉय कर रहे थे, तो ओखर कहीं ना कहीं ओखर पॉजिटिव रिस्पॉन्स आहे। लेकिन एक बात और बोलना चाहूँ कि आप मन वो नाचना गाना ला कॉपी करथो वहाँ तक के ठीक है, लेकिन मैं बार बार बोलथों कि फिल्म ला लाइव दिखाना। अभी परसों नरसों के दिन यहीं भिलाई चंद्रा टॉकीज में कोई एक 26 मिनट के लाइव दिखाते हैं, तो प्लीज प्लीज आप मन अपन फिल्म के साथ ऐसे मत करो। वो हमर मन के तो नुकसान हे, ये कहीं ना कहीं छत्तीसगढ़ सिनेमा के भी नुकसान हे। तो ये सब कॉपी करना, ये सब रिकॉर्ड करना या फेसबुक लाइव करना, ये सब चीज़ मत करो। फिल्म के जो मज़ा है वो सिनेमा घर में ही है। तो आप मन लेत हो, दूसरा मन ला भी लेन दो, ओखर मन के मज़ा किरकिरा मत करो। सर, ये छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए बहुत ही सुखद संकेत है, बहुत ही अच्छा जो है रिस्पांस मिलत हे पब्लिक के, सफलता जबरदस्त मिले हंस झन पगली फंस जबे ला। तो का लगथे आप ला, जो अब छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जो भविष्य है, आप ला कैसे नजर आवत हे? अच्छा अच्छा फिल्म आने वाला आगे के, जो भी छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला है, मोरे I love you आने वाला है, मंदरा जी आने वाला है, रंगोबती आने वाला है, ये सब फिल्म जो आने वाला है वाकई में बहुत अच्छा फिल्म बने है। और डेफिनेटली ये फिल्म के इम्पैक्ट हर फिल्म में मिली, काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म अच्छा बनथे, लेकिन पब्लिक ऐसे ऐसे देखे बर नहीं है करके एक दूसरा बता नहीं पाए। अब यहाँ पब्लिक भर भर के आथे तो एक दूसरा बताथे, तो फिल्म आगे भी अच्छा आने वाला है। और पब्लिक जो देखथे छत्तीसगढ़ी फिल्म, ओमन आगे चल के बताही कि छत्तीसगढ़ी फिल्म अब अच्छा बनथे, वो फिल्म मन ला भी बहुत पॉजिटिव रिस्पॉन्स मिलने वाला, फायदा होने वाला है। सर, हमर मोर मितान चैनल के बारे में का कहू? लगातार छत्तीसगढ़ी फिल्म के प्रमोशन करत थे हमर। मोर मितान चैनल से मैं बहुत खुश हूँ। मोर ख्याल से हमारी टीम के हर कलाकार बहुत खुश है, काबर कि आप मन जो कवरेज करथो, छत्तीसगढ़ी में जो कवरेज करथो, जो पब्लिक तक के जो ये गोठ बात पहुँचाथो, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। और वाकई में मोर फेवरेट चैनल है मोर मितान, काबर कि मैं जहाँ भी जाथों, मोर जाए से पहले आप मन पहुँच जाथो, तो बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर, हमर से बात।